नाटूं था ना जी आप तै, इतना काम मत करो। ले, बारिश में भी भरोटे काट लूँ, नू कर लूँ, बोझ मर के काम सारे करने। के करूँ, नू सोची कि माँ दुखी होगे, आप दुखी होगे, मखा कर लूँ एक आधा काम है। इब नू बता, ये कर्म है, ये तो करने पड़ेंगे। इब हल्का हल्का काम करे जाती तो इतनी दिक्कत ना आती। इब मन्नै दुखी होणा पड़ेगा अकेले नै सारे काम। कड़ में और पट्टा बांध दिया, बोले उठणा नहीं एक हफ्ते तै। हाँ, इब लोटी रही है। लोटा तो ना जांदा, खाट खाण ना आवे मन्नै। मेरा नहीं इतना भागवान घर क्यूकर मिल गया मन्नै। अरे यो टाइम पे ना दवाई ले लिए। आहो। ठीक सै। मन्नै लागे गंगा में जौ बोए थे मन्नै। डॉक्टर नै ना जै दिन का परहेज दे रखा है ना, वै दिन का परहेज निभा लिए ध्यान तै। दे इन दवाई नै, लोट। लोट के, एक हफ्ते का दे रखा है। हफ्ते का तो दे रखा है। जै अगर तो 10 दिन तै पहला खाट में तै उठ गई ना, हाँ। अर तो फिर देख लिए, फिर तन्नै समारूं भी न्यूए। पहला नहीं मानी ना। के करूँ, खाट खाण ना आवे जी, आपनै बेरा तो है। खाट खाण नै तो आवे, वो बात तो तेरी मान ली मन्नै। पर जब रेस्ट ना करेगी, तब बुढ़ापे में दिक्कत होवेगी। ठीक सै। मैं तो टेम तै पहला बुढ़ापा आ गया मेरे तो। बेरा ना इसी के बीमारी गेल पड़ रही, एक बीमारी ठीक हो तो दूसरी हो जाए, दूसरी ठीक हो तो तीसरी हो जाए। कुछ बुढ़ापा ना आया, या हारी बीमारी सबकै चलती रहे यार। काम नै तरीके तै करा कर, ठीक सै, काम तरीके तै तेरे पै होता नहीं। काम तो भतेरा तरीके तै करूँ, के करूँ फिर? हांगे के बड़ लागी रह है, कहूँगा एक टोकरा भेण की, ब्याई पाओगी चार। न्यू ज्वार का कहूँगा आधा टोकरा गेर, कर कर के गेर लिए, इतने भरे भरे टोकरे ठाई जाएगी और मेरा दर्द होगा, अक मैं बीमार होऊंगा। न्यू सोचूं मखा निमट जा थोड़ा थोड़ा काम है। निमट जा थोड़ा थोड़ा, थोड़ा लेट निमट जागा। के हमने केस लड़ने का है के? केस तो जिंदगी के लड़न लाग रहे हैं, और क्यां के लड़वाओगे? चाले जा रहे जिंदगी में, तू घणी टेंशन ना लिया कर। माँ कित गई? माँ भी ना दिखी। माँ नै तो मैं कहूँ, के लेगी, चाय ब्रेड लेगी एक? ना, मैं चाय कोन पींदी, डॉक्टर न्यू कहता चाय ना पिए, दूनी दिक्कत बने चाय तै। फिर के ल्याऊँ? दो घूंट दूध के ले लूंगी। और ब्रेड? हाँ। अक रस? ना, ब्रेड ले आइए। ब्रेड? फिर दवाई ले लूंगी। ते पहला ब्रेड ले आऊँ कि भरोटा काटण जाऊँ? न्यू कर, डांगर न्यूए खड़े हैं, तू भरोटा काट ले पहला। 10 मिनट में काट लूंगा, के घणी दूर तक काट के लेना है? बारणा आगे ज्वार रही। भरोटा काट के गेर दूँ, और फिर तन्नै दूध और ब्रेड वो दे दूंगा। ब्रेड। ठीक सै? ठीक है। जाऊँ मैं? ठीक सै, जा। गोलियां पाछे दूंगा फिर मैं। ठीक सै। लोटी रह। दराती किधर ही है? आड़ै धरी पाओगी गंडासा धोरै। ना, चाकी तळै देख लिए। ए राम, मर गई रे। हाल्या नी जांदा कड़ तै कती। ए राम, ये पट्टा और बांध दिया। ये और 10 दिन खाट में गेरण का काम कर दिया उसने। ओहो, राम नै भी चाला पाड़ दिया। देख, सारी तो ज्वार गेर दी कती। बीमार तो आपे होणी थी, गोडा गोडा तो इसमें पाणी भरा था। काटेगी ज्वार, ले जल्दी काट ले जाऊँ, ना तो और बीमार हो जाएगी वा। तो जाके टाइम पर दवाई भी देणी सै। हैं? मानती तो है नहीं किसी की। सौ बै न्यू समझा ली मन्नै, अच्छा काम तो काम कर ले, खुद दे भरोटा ठा लेगी, खुद दे काट लेगी, न्यू नहीं ले ठवा लूँ। हैं? मैं तो न्यू सोच रहा सूं, के सोच रहा सूं यार, खुद दे कर्म रोणे पड़ेंगे अपने, सारा काम तो करना पड़ेगा यो तो भाई। माँ का भी हारी बीमारी का ही घात हो रहा भाई, माँ पर भी इतना काम ना भाई, माँ नै भी क्यूकर दुखी करी, हैं? माँ दुखी कर दी, वो आत्मा रोवेगी मेरी तो। जिंदगी के सारे ओळे काम हो रहे सै भाई। खाण पीण की कह दूं, लेके एक कटोरी दूध, भला मैं छक गई, न्यू होगी। अरे, पुष्पा, के ज्ञान बेटी तेरे? के ज्ञान है माँ, सर की नस फाटा है कहते। आराम नहीं होया? दवाई लाई थी तू? कड़की ले आई थी। फिर बेटी कड़की लाते तो सर ने भी दिखा ले रहे। आए माँ, गोली खा लूँ, 2-4 घंटे आराम हो जा, फिर नुए भूबे लाग गए हैं। के बड़ गया खोपरा कते। के बड़ गया बेटी इसा तेरे सर में? अच्छी दगड़ दगड़ काम करा करती, एकदम इसी बैठी खाट पे, बेरा ना के होया। मैं सुना पुष्पा तन्ने कह्या करती बेटी, एकदम एक सांस मत मंडी रहा कर, एक सांस मत मंडी रहा कर। ए माँ, के बेरा था, इसा टेम आ जाएगा। खड़ा होकर बाथरूम ते जाना भारी हो जाएगा। ए बेटी, शरीर तो आदमी तो है, कौन सा तो मशीन है। दन दोपहरा देख दिना, तड़का देख दिना, सांझ देख दिना। ए माँ, न्यू सोचू थी, तेरी भी उम्र हो रही है, क्या हो गया? गात के भी दिखो नहीं। मखा वो भी दुखी रहा है, नौकरी भी करे, खेत का भी, डांगर का भी, ढोर का भी, मखा दुखी हो रहो, थारी गेल लाग के करे जाऊं। इब देख ले बेटी, सारे दुखी हो रहे ना जब भी। तेरे एक के पड़न में नून तो छोरे की पांख पाट रही, और मेरी ना संग होते हुए भी ना काम करना पड़ रहा। ए माँ, के बेरा था यो टेम आ जाएगा। पर माँ, कोई बात नहीं, हफ्ता का टेम दे रखा है। 5-6 दिन में और पकड़ लूंगी काम सारा। काम की टेंशन ना कर, आप कर लेंगे हम कसर पसड़ो का, तू ठीक हो ले पहला ताऊ बेबे। माँ, मैं के करूँ? मैं भी न्यू चाहूँ, मैं खाट में ना पड़े रहूँ, भाजती हांडूं, पर ना तो गोड्या चला जांदा। अरे कड़ में इसा झटका लग गया। ये जमा ए नहीं सरकण देंदा। कड़ में झटका है बेटी, एकली भरोटे ठावा है ना, ये वे सेध रहे हैं। आए, और किसने बुलाऊं? बुला के तेरे तन्नो करके तड़के उछारे गेल चली जा कर बेटी, तेरा बाइक पर धरवा लिया, तने ठवा लिया, तने बंधवा लिया है। पर ना माँ वो ड्यूटी करे, ना माँ वो ड्यूटी करे, तू भी तो मेर में मर जा है। फिर माँ के गलत मर जाऊं, मरूं तो ठीक के हूँ मेर में। अरे माँ, तू नू क्यां तो बोले, के बात होगी? बात तो कुछ ना हो बेटी, मेरे पर नू पड़ी देखी ना जांदी, मेरा जी दुखी हो जा जब तेरा के में होवा है। वाह, जी दुखी तो मेरा भी होवे खाट में पड़ के, पर के करूं, मजबूर हूँ, पड़ा रहना पड़ेगा खाट में। कोई बात नहीं, ठीक है, के लाऊं तेरे ती खाना का? माँ, किमे खाने जी नहीं करता, इसी चीज बना लो, मैं भी खा लूँ, थाम भी खा लो, न्यारा न्यारा टोण ना हो। हम तो आप खा लेंगे, तू अपनी बता, तेरा किस चीज ना जी करे? सारा काम होगा, मैं गोबर घालन थी माँ ने बुला लूँ। माँ री, ए माँ। हाँ भाई। ए माँ। के कहता बेटा? मैं नू कहता गोबर घाल दे ना। अरे गोबर घालना आऊँ थी, मैं तो देखूँ थी तू जब का लाग रहा है। धो दिया बेटा आड़े का? धो दिया, सारा बरंडा धो दिया, डांगर बाहर लकाड़ दिए। गद्दे भी धो दिए? गद्दे भी धो दिए। ले भाई घाल लूँ गोबर। ले तू गोबर घाल दे। पर भाई मेरे पर पड़े नहीं का, घाल दूंगी संदीप गोबर तो मैं। कोई ना, गेर तो मैं आऊंगा माँ, इस चीज की कोई टेंशन ना है। बाबू खाट में पड़न में भाई कति रे रे माटी होगी मैं। कोई ना री माँ, री बीमारी में चाले जाए हो जाएगी अरे भाभी। चाले तो जा, कहा करती ना मंडी रहा कर एक सांस, ना मंडी रहा कर एक सांस। एक नहीं मानी भाई मेरी तो। मानती तो कोना, मैं भी कहा करता, माँ तने देखा। पड़ गई खाट में, पर भाई मेरे तक थी। सही बताऊं संदीप, पापा ऐसा ना रहंदी बेटा, कदे ऊपर का, कदे नीचे का। अरे तने शुक्र है, डांगरा का तू करवा दे। अरे माँ, मैं सोच रहा हूँ, मेरी बुआ ने बुला लेना। तेरी बुआ ने बुला ले, क्या एक हाथ तवा लावे नहीं। इब बूझ के तो देख ले यार, बीमारी में आवेगी कि ना आवेगी, कल ने उसने कोई दिक्कत होगी, तो हम भी ना जावांगे नू फिर। आने तो आ जाएगी। हैं। फोन करन ते आओगी, ये फोन करा तो 2 घंटे में आले, पर काम तो कोना करे, ल्याके करेगा के? अरे एक आदमी का और काम बधवा होगा। फिर माँ नू क्यूकर काम चालेगा? इबे ड्यूटी का भी है, इबे मेरी तो 2 दिन में छुट्टी खत्म हो जाए, फिर ड्यूटी पे जाना मैंने तो। 5 दिन का परहेज दे रखा डॉक्टर ने, और बहू के 10 दिन काटेंगे माँ बेटा। घसर पसर का आप कर लेंगे भाई, उठते पिटते, दर्द जैसा हो सकर जाकर उठते बैठते, फिर बाकी आप वहाँ कर लूंगी। तड़के भरोटे गेर जाकर और गोबर गेर जाकर घाल मैं दूंगी। अरे माँ, दुखड़ी तो दे दन कती करड़े हो गए, या ना बीमार होवे, मान लिया उस टाइम पर बात है, आराम आराम तै काम कर लेते, किते कुछ दुखी ना हो। अरे मनु को तेरी बुआ ने तो फूक। बहू के माँ ने बुला लो तो चौधरण ने। वा तो काम भी कर देगी और बेचारी संगवा भी देगी। और अपनी बेटी धोरै लेगी, बहू आधे टाइम में तो भी ठीक होगी, कि उसकी माँ आ जाएगी ना, माँ ने देख के तो बालक भी राजी होया करे। ए माँ, उसकी भी घणी उम्र हो रही है, रहण दे, कोई बुलाण की जरूरत ना है, कर लेंगे न्यू लैंग ठैंग हो गया। ए संदीप, दोनों कर लेंगे हम, बुला ले ना बेटा, मैं कहूँ तो। ना, तू रहण दे। बुला ले ना, देख ले भाई। लैंग ठैंग हो न्यू कर लेंगे। करना तो सै भाई, ले गेर आ बेटा भाज कै ना, सानी काटांगे फिर। वो रोटी ठा लाइए बेटा, गेर कै गोबर। ए राम, मरता भूख खाट में पड़न में कती, मैं तो रे माटी होगी। आए रे, मर गया रे। संदीप। हाँ माँ। न्यू क्यूकर लोट रहा है? बस माँ, काम की थकान सी हो गई थी, इसलिए लोट गया। थकान मान गया? हाँ। तेरे तो मन नवाई सी लग है। ना माँ, वो हो रही है, बस थोड़ी नींद सी आ रही थी, मैं थोड़ा सो जाऊं। ये भरोटा कुण ल्याया? तू ही ल्याया? हाँ, मैं ही ल्याया माँ। यो एक का बांध रहा तो दोया भर गा। बांध लाया माँ, बार बार चक्कर ना लागेंगे मखा। तू बावला है, दो गेड़े कर दे रे बेटा, इतना भारा भरोटा ठाओगा तो बता क्यूकर काम चलेगा? ए माँ, चाल रहा सै काम, मैं हो जाएगा सारा काम। बता, इब भीतर वा बहू पड़ी, बाहर तू पड़ गया, इब तमने देख देख के मेरे गोडे तो भाई ऊं टूट लेंगे। ए माँ, गोडे गाडे टूटण की तो कुछ बात ना है, काम कुम तो न्यू करे जाऊंगा मैं अपने आप। पर एक रास और भी तो है, उसका भी तो ना आराम ना हो रहा इब्बे। जब तक हूँ बेटा अपने आप को कर लेगा काम, हारी बीमारी में काम होया करे। ए माँ, करना तो है। ये पेट पै हाथ क्यों ला रहा भाई? कुछ ना माँ। क्यों कुछ कोना? क्या हो रहा पेट में? ए माँ, ए माँ, दबाओ मत। दुख है? हाँ, दुख है। हाँ, झटका मरवा लिया। आप ठा के लाओ ना भरोटे, यो भरोटा ठाण का स्वाद है बेटा, यो एकले का, किसे ने बुला लेंदा। ए माँ, कौन पावड़, कोई ना पाता। अरे घसड़ती पसड़ती मैं चाल पड़ूं, माड़ा मोटा तो सहारा लाऊं है। ए माँ, तेरे और दिक्कत होगी ना, तो सारे खाट में पड़ जाएंगे, नू मान ले। दिक्कत तो मेरे ऊं भी होगी, तमने देख देख के मेरे ऊं गोडे टूटे रहे हैं। काम भी करना, नून तो वा बहू पड़ी, नून तो तू पड़ गया, मेरा तो वहाँ खून फके जा है। कुछ खाया, कुछ ना खाया? कुछ नहीं खांदी, न्यू कहूं थी बेबे चाह बना लूं माँ, मेरा जी नहीं करदा क्या है ना भी। एक काम करो, मैं बाजार में जाऊंगा, मैं डॉक्टर के भी चला जाऊंगा और खाण पीण का भी फल फ्रूट भी ले आऊंगा कुछ, ठीक सै? तेरे पेट में तो दर्द हो रहा, तो क्यूकर जागा डॉक्टर के? जाना तो पड़ेगा। और तू बाइक चला के ले चलेगी माँ? तू डॉक्टर ने आड़े बुला ले और फल मैं मंगवाऊं, कोई सत का कहना। यार ना आवे डॉक्टर, मन्ने जाना पड़ेगा दुखी सुखी होकर। ए माँ, मैं जाऊं, मेरे हो री सै घणी दिक्कत। देख ले भाई, दुखी हो जाएगा तू। मैं तन्ने कहूँ, डॉक्टर ने बुला ले, आड़े आंदा हो तेरे मैं बेटा, कोई से और पर मंगवा दूंगी, बूझ के सेब मंगू, ते तो सेब मंगवाऊं के फिर पपीता। ले, छोरी धोरै फोन करूँ, मैं तो कई दिन हो गए, जी हाँ उठ रहा है एक बार, देखूँ मिल गया कि नहीं। हाँ, फोटो तो यो ही है, इससे पै आंगली मारूं, दूर मिल लगा। देखो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी। आए बेटी, मैं तो करड़ी याद आ रही थी, कई दिन हो गए, मखा ल्या छोरी धोरै फोन कर लूँ। के ज्ञान है बेटी? माँ, ज्ञान तो न्यू है अभी, बीमार तो सूं, तन्ने बेरा है। और देखे, म्हारे तो बेरा नी के होणी चक्कर काट रही है। इसको पेट में दर्द उठा, कई दिन हो गए। आए बेटी, तू तो ठीक भी ना हुई, उसका के ज्ञान हो गया? संदीप का इसा के हो गया? बेरा नहीं पर माँ, राम ए जाणे, खेत में गया था भरोटे लेने। आए बेटी, भरोटा एकला तैं ठा लिया है, झटका लाग जाया करे। बेरा नहीं, पेट में दर्द उठा, डॉक्टर का तो 2-3 दिन हो गए दवाई खांदे ना, आराम ही कोना। ए बेटी, या तो दिक्कत आएगी, तेरी माँ की तो रे रे माटी होगी होगी, तेरी सासू की तो। और उम्र में रे रे माटी, या उम्र के उसका इतना काम करण की है। मैं तो कह भी नहीं होगी, खाट ए कोन गेला छोड़ रही। ठीक है बेटी, मेरा तो ऐसा जी करे फेटण ना आऊंगी, मैं तो फेट कर जाऊंगी तने, दोनों आए ना फेट जाएंगी। क्यों दुखी हुआ है? ए बेटी, दुखी के होया करे? माणसां ए गेला चाल रही है, माणस दुखी होया करे। उड़ै भी माँ घर का ताला लाग जाएगा, कौन है संभालने वाला? कोई बात ना, इसी ध्यान पे बात ना लाया करते, मार के कुआड़ मत आ जाएंगी, फेट जाएंगी। जिंदे जी का मेला है, के बेरा मैं ना पाऊँ तमने, फेट तो जाएंगी, बतला जाएंगी दोनों हाथ है। ठीक सै माँ जी। ठीक है बेटी, धर दूँ? धर दो। ठीक है ना? ठीक है माँ। ठीक है बेटी। देख करड़ाई, खामखा भरोटा ठा लिया एकले ने। छोरी तो पड़ी थी खाट में, वो भी गल गया। बता, वो बूढ़ी की रे माटी हो जाएगी बेचारी की, उसकी रेल हो जाएगी। तू भी ना स्याणा, इसी इसी बात कहन लाग जा है, हांसी छूटे है। के कहन लाग जा स्याणी, एक चक्कर और होगा। बेरा के रहा, शरीर कदी काम नहीं कर रहा, वो तो आराम होगा। बताऊं जी के बात है, आप एक काम करके रेस्ट ना करदे, लागे रहो, लागे रहो। माँ। हाँ? माँ, राम बेटा, राम। राम राम। राम। आ जा माँ। बैठ जा बेटी, बैठ जा, बैठ जा, पहले फिर दर्द होगा तेरे। कड़ में दर्द हो रहा है, बैठ जा। माँ। हाँ बेटा। नू क्यूकर? ए बेटा, फोन करके बूझी थी मन्ने, मखा बेटी के ज्ञान है? न्यू बोली माँ उसके भी दर्द हो रहा है। अरे बेटा, दोनों एक खाट में बैठ गए, मेरा फिर जी उठ गया। ए माँ, इब तो बहुत आराम होगा, ठीक हो गए। देखे बेटा, कड़ में दर्द इसका और पेट में तेरा हो गया। देखे वा बूढ़ी माँ है तेरी, उसके पाँ क्यूकर चाल लेंगे बेटा? अरे माँ, इब और के करे, मेरी बुआ हर तो आवे नहीं कोसी, और आ भी जा तो उन्हें तो बैठ के बेड पर रोटी चाहिए, काम उन्हें कुछ करना नहीं, और जान के टाइम पर फिर 10,000, 20,000, 50,000 ते नीचे कदे बात नहीं करती। बेटा, बोझ न देख के ठा करे हैं, आप दो बैठा लेन था बेटा, हलवे हलवे। ए माँ, कई कोस ते लेने थे इसने, देख, कड़ पाछे ज्वार खड़ी है, फिर भी ये काम कराई हो, फिर मैं कहूँ तनु का मेरी के लड़ा है। मैं ना ड्यूटी पर लेट हो रहा था जी उस दिन, और मैंने सोची मैं जल्दी काम निपटा कर चला जाऊं, पर वो जल्दी के चक्कर में होगा माँ ऐसा सिस्टम। देख बेटा, इब डॉक्टर के इसके पीसे लागे थे, इब तेरे लागेंगे, और काम का काम छूटेगा। माँ के दिक्कत है, माँ दिमाग ते काम कर लेना बेटा, इतनी दिक्कत ना आवे। ए माँ, इब तो जो होगा सो होगा, तू सुना कुछ नई ताजा। मैं तो कति ठीक ठाक हूँ बेटा, मैं तो न्यू आई थी, मैं कहा एक दो दिन काट आऊंगी और देख आऊंगी किसा के हो रहा की गेल्या। आए माँ। अरे माँ, तू मर तो कहन लाग रही सै, इस ते बूझ लेना, इस ते तो मैं रोज कहा करता, अक हल्का बोझ ठा ले, हल्का बोझ ठा ले। ए माँ, बता, मेरे गेल तो क्या हुई, ज्वार आली थी और राम भरोसे था, ठाडा ज्वार मोरा था, इतना पानी। बेटा, इसका तो लागे पाछे तेरा अक्कल लाग जानती। ए माँ, मैंने सोची उसका गात हलवा है, मेरा गात ठीक है, मैं ठा लूंगा इस वजन ने। बेटा, न्यू कहा करे ना, गात ने देख के वजन ठा करे हैं। तेरे कदे बोझ तो ऐसा ठाया कोन्या और ठाना पड़ गया तने एकदम। कोई ना माँ, ले मैं थारी खातर चाय बना ल्याऊँ, बैठ जाओ थाम के दोनों। लेगी? ले मैं स्याणी बिस्कुट ले आऊँ, आराम से टहलते टहलते ले आऊँ। ए बेटा, रहने दे, शरीर तो बिस्कुट काम ना कर रहा। चाय पी लेंगे। कोई ना, धरे हैं बिस्कुट तो घरां, नमकीन भी धरी है। धरी है? हाँ। को बालक ना चिलक ना कुण खावा था। मैं ले आया था जो पाछा बाजार में, वो नहीं पड़ी है। तेरे बस की है बनानी चाह? इससे बढ़िया तो मैं ही ना बना लूंगा। ए बेटी, रहने दे, मैं बना दूंगी, आज तो मैं आएगी बेटी। अच्छा माँ। और मैं तुमने ना इसने दुखी मैं भी पी लूंगी बेटी। देखा माँ की बात। बेटा। ना तेरे पा बनवानी, ना मेरे पा, आप बनवाओगे, हैं? ना, माँ ने दुखी ना करा हम। बेटा, दुखी ना होया करती। इब थारे चोट लाग रही है, इसका तो चोट लाग गई, तेरा पेट में दर्द हो रहा है। इब मैं तो चल रहा है मेरे तो पा, मैं भी पी लूंगी, तुम भी पी लियो दो दो घूंट। बना दूंगी बेटा। चा चू तो डॉक्टर ने बंद बता रखी से, चा चू तो ना पिए जा। अब नु एक एक गिलास दूध ले लिया करे। फिर जूस बना दूंगी, तो जाके जूस कहोगे उससे का बना दूंगी। देखे, माए हो है। माए। हाँ बेटी। तन्ने कह दिया, आराम ने पी लिया। जमा खड़ी खड़ी सह सह जी सक तो हल लूंगी मैं, ईब ले आई। सह सह जी। मेरी बात भी मान लिया कर, दोबारा तू खाट में पड़गी ना, काम का सारा डट जाएगा, सारा रुक जाएगा काम। फिर भी समस्या का के समाधान है? समस्या का यो समाधान है, माँ तै कह दूँ। माँ के बड़े हाथ गोडे चालन बेचारी के, सारा दिन फिरकी बंधी रहा उसके। कोई बात ना बेटी, माँ भी बना दिया करे है, थारे का सारा गोडे चाल लेंगे, उसके भी बेचारी के। और इससे के थारे ना चालते दिखते तो जब बताई काम तक करेगी। तम करो थे जब तक वा के करया करती? स्याणी, माँ भी तो जिकरा कर रही थी एक दो दिन पहला, अक मेरा नू दर्द है, नू दर्द है, कदे घणा होगा हो, हैं? सुबह बूझी तो थी मन्ने, जब ते ऊपरले मन से तो नू बोली अक ना हो रहा, हैं? ले फिर मैं देख तो आऊँ एक बार, माँ कर के रही है भीतर। चलो फिर सारे भीतर चलेंगे, आड़े भी घाम आ। चलो, घाम आ रहा है। चल, देख, ध्यान तै उठिए। चल आराम तै। चल माँ, ले मैं ठा लूंगा माँ बैग। चल। जा। चल ले चल माँ इसे। सच से डंग धरया करे हैं। ठीक सै चौधरण, बतरिया ना बैठ ले ला, भरोटा काट ल्या, दराती ठा ल्याऊं एक बार, भरोटा तो ले चलने हैं। तू क्यों जा है एकली? मैं भी चालूंगी, मैं के आड़े बकरियां के बातें लाऊंगी। ना चौधरण, तू दुखी ना करी जा, तू रहण दे, मैं करूंगी घसड़ पसड़ का। इतना मैं डटूंगी, इनका फर्क ना होता है इतना। देखे तू भी बीमार होगी ना, रे रे माटी हो जाएगी, दोनों जने इकट्ठी कर लेंगे। चौधरण, बात तो तेरी ठीक सै, पर तेरे पर मैं क्यूकर करवा लूं, काल ना बाळक के कहेंगे? के कहेंगे बाळक? माँ तो हूँ, के शर्म आवे है? Our new कहा कर ना, बाहर भाई किसने दिखा है? अपन दोनों रल मिल के कर लेंगे, दोनों का चोट लाग रही, बाकी की चोट तो चौधरण कड़ लाग रहा, कहते मेरे पता पाता टक गया जानदार कड़। छोरा नू कह मेरी टूट ली, बहू नू कह मेरी टूट ली, कर उनका तो झटका लाग गया। मेरे तो चौधरण या चोट उभर रही है, या ना डगण दंदी। जब तक हूँ, दोनों जने रल मिल के कर लेंगे। और देखे तू भी पड़गी खटोली में, तेरा कौन तैने चा पानी दे देगा, हैं? और कौन के करेगा इनका? चौधरण, तेरी बात तो ठीक सै, पर इब ना मानती तो चल, चल पड़ी है, पर मैं तन्ने कहूँ थी, तू अगर ना मानती ना तो तू घर घर का देख ले चौधरण, खेत में तो मैं कर लूंगी। घणा नहीं तो इतना बांध ल्यावेंगे दोनों जनी, भारा बांधना जरूरी है। एक तो तू लाओगी भारा, ना तेरे पर चल ना मेरे पर चल। ना, या बात तो खैर ठीक है तेरी। थोड़ा थोड़ा ले आवेंगे। बेरा पुष्पा उठ ली थी कि लोटी थी? वा तो उठ कर न चा चू बनावे थी। मैं कहा, बेटी तू रहने दे, मैं बना लूंगी। न्यू बोली, माँ चा तो बना दूंगी खड़ी खड़ी स्लेब के ऊपर। घणी कमेरी बेटी दे रखी चौधरण, भगवान जाने कौन सी घड़ी में पैदा करी थी कि तैनू खाट में भी निचली नहीं पड़ सकती। मन्ने नू कह रखे, बेटी तेरे हफ्ते के परहेज, तेरे 10 दिन का करूंगी मैं, ना ल्याकर चाह के कहूंगी चौधरण, चाह ना नाटेगी, आप बना के खा लेगी, न्यू सोचेगी कदे मेरी माँ दुखी हो जा। चौधरण हाली बीमारी मान ले, मैं ना संगवाऊंगी तो कौन संगवाओगा? पर वा बहू कती नहीं मानती मेरी तो। तो के करा, न्यू सोचा है कि क्यों माँ दुखी करी, बेटी तो न्यू होया करे। चौधरण बहू नहीं, मेरा तो बेटी आ गई। फिर सेवा करण खातिर तक आवे है बहू बेटे। तेरी ये सेवा ना होगी तो फिर मन्ने शीश कौन देवेगा? बात तो शीश तो माँ ने देवेगी कि बेटी भागवान है। बिल्कुल ना चौधरण, कोई कमी कोना, मेरा बहू नहीं, मेरा चल लेंगे दोनों जने। चल तो खेत में ले आवांगे तो ले दोनों जने काट ले आवांगे थोड़ा थोड़ा। आ जा। और भला सारे खोट मेरे मैं कढे, फिर भी कोना सरा तन्ने। माँ। हाँ बेटी। क्यूकर दुखी हो रही है? क्यूकर ना, तू क्यों उठ के आई? मैं तो डॉक्टर के तो सुआ लुआ के आई हूँ। लुआ आई? हाँ। कुछ ना बेटे, समरा सोरी रह रही थी, गेरन आई थी। घेर का भी घेर दिया? सारा कर दिया मन्ने तो। आए माँ, ये मैं सुआ लुआ आई थी, सहज सहज मैं कर देंदी। कुछ ना है, सहज सहज मैं कर लूंगी, तू तो ठीक हो ले। सुआ लुआ के आई तो अपना आराम कर ले, किमे खा पी ले और अपना गोली गाली लेने वाली लेकर लौट जा। न्यू कहूँ थी माँ। हाँ। मैंने तो ज्योति बुलाई है दो चार दिन। क्यों दुखी करे थी, तेरी माँ ना रही थी? वो डॉक्टर दो दिन, मेरा भी जी लाग्या रहा उसकी गेल्या। लाग्या तो रही माँ, मेरी माँ भी बीमार और तू भी, तेरा भी सही तो हो रहा है। मैं कहा पाँच चार दिन बालकां की छुट्टी थी, मैं न्यू बोली, बोले माँ आ जाऊंगी। मैं कहा ठीक सै ज्योति, तू आ जा, पाँच सात दिन काम करवा दे, थोड़ा हाथ गलवा दिए। छुट्टी थी उसके बालकां की? हाँ, तो बालक गए उसकी बुआ के। हैं। अर न्यू बोली, मेरा भी जी हाँ ना लाग रहा। मैं कहा तू आड़ा आ जा पाँच चार दिन, मैं के मैं तो हाथ गलवावेगी। हाँ, ले घर का तो करेगी बेटी, डांग डुंगरा का मैं संभाल लूंगी, सहज सहज अपने उठती बैठती है। और? तू अपना तो आराम कर ले बेटी, ठीक हो जा, तू काम कुम की ना सोचा कर घणी। ए माँ, मैं तो सुआ लुआ के आई थी, फिर भीतर जाऊं थी। हैं। उससे पहले तू दिख गई। हाँ। और फिर इब नून कित ले जा बतलांदी बतलांदी मैं। घर नून सै कि नून सै? ए, मैं तेरी गेल बातां में उलझ गई। हाँ, ए, हाँ, तू भी। नून डॉक्टर के ले जाके के उल्टी एक और सुआ लुआ के ले आओगी? के करूँ बेटी? दिमाग कतल पत्थर रखे। बेरा ना, के चल रहा घरा? ना ते माँ फोन ठाती, ना भाई फोन ठाता, और भाभी ते भी एक के बार बात हुई थी। और कल ते ना एक ते एक एंडी सूट लेके आऊंगी, जो वा फलानी थी पहरा करे ना, और जिठानी है जो मेरी, ओ जिसे एक ते एक सूट लेके आणे जो आजकल के चालत के हैं। ये भी कति जमा पुराणे मॉडल हो लिए। माँ, माए, भाभी। ज्योति। राम राम भाभी। राम राम। ठीक सै? आजा, आड़ै आजा। आराम तै। के हो गया तेरा? नू कुकर लोट रही तू? के लोट रही ज्योति? और? तन्नै बेरा कमर में दर्द हो रहा है। होया ना फिर तेरा आराम? कित आराम तो? माँ कड़ै मन्नै नींद आंदी, सोऊं हूँ तो बस आँखां मीची, आँखां मीची रहे। अच्छा, फिर डॉक्टर के कह सै? डॉक्टर ने दवाई दे रखी है, वो पट्टी ला रखी है कड़ में। अच्छा। हाँ। है आराम थोड़ा बहुत? सै, और माँ तो ज्योति खेत में जा रही है। माँ अकेली जा रही है? हाँ। फोन भी ना ठांदे थम तो, ऐसा हो रहा है। उदन तन्ने बात करी थी, माँ धोरै फोन करूँ, माँ फोन नहीं ठा री, भाई धोरै करूँ, भाई फोन नहीं ठा रहा। बेरा ना माँ के आग लग गई, माँ जाके एक बार देखूँ, मैं ही जाऊँ और के करूँ। मैं तेरे तै कहूँ तो थी ज्योति, मखा छुट्टी हो रही तो तू आ जा दो चार दिन। बस छुट्टी तो के था, फिर मन्नै सोच्या माँ चाल ही तो मन बन रहा है, अरे अपणा देख के आऊंगी के कर रहे हैं के नहीं। मेरे तो फोन ठाणे भी छोड़ गए, बता, नू थोड़ी ना होया करे। फोन ठाणे ना छोड़े ज्योति, तेरा भाई भी बीमार, मैं भी बीमार। भाई के के होया? तेरा भाई ने करा नहीं फोन तो? भाई कड़ै फोन करे है, कदे भी फोन ना करके देखे एक बार भी। ज्योति, तन्नै बेरा तो सही, तेरा भाई के भी पेट में दर्द हो रहा है, बताई होगी माँ ने। बताई के बताई, मेरे तै तो कड़ै थम बताओ हो। और पेट में दर्द हो रहा है, मुंह में थोड़ी ना हो रहा है। एक बार नू फोन करके तै नू कह दे, आए बेबे, मेरा नू हो रहा है, हैं? मन्नै के भूंडा लगा अपणा भाई, भाजी आऊं मैं अपणे भाई खातर। कोई बात ना, इतना छो ना ठा। ना छो तो के है भाभी, भाई मैं तो कोन्या, या बात थारी अच्छी ना लगी मन्नै, देख। कोई ना। नू करते हैं, मैं तो जमाए कती गर्मी में दुखी होती आई हूँ, माड़ा जूस बना ले। ज्योति। कितनी जी लिकड़ गया गर्मी में, कती धूप पड़ै थी। मेरे नै पटकाला ना चढ़ना, डॉक्टर ने नाट रखी, जब तो तलै पड़ी रहूं सारा दिन। अरे भाभी, नहा धो कुकर ले है, इतना मेकअप कर रही हो, कुकर कर लेवे है। ज्योति, किसी बात करे, तेरा भाई रहा, मेकअप तो करूंगी, मेकअप फिर भाई रहा तो ननद भी तो सै, इब आई हूँ तो चाह पाणी तो थारा ही फर्ज बनता होगा। अक आंदे मैं ही लाग जूं। ज्योति, बात फर्ज की ना होती, बात आ रही बीमारी की हुआ है। तू बना ले भाज के चाह ऊपर तै। फिर उड़ै बनाणा होता तो उड़ै नहीं पी लेंदी भाभी, कम तै कम नू तो होया करे भाई, माणस आ रहा है, थोड़ा बना लिया, कुछ ना होंदा, आराम आराम तै चली जाइए। ना ज्योति, तेरा भाई नै बेरा लग गया ना, मेरा मार करेगा। कुछ ना कहंदा, मैं कह दूंगी उसनै, और मैं कर लूंगी फिर बाद में सारा। इब तो देख मैं कती थक रही हूँ भाभी, इतनी भूंडी गर्मी पड़ै थी, मर गई मैं तो गर्मी में। याड़ै तै घर लेणा मुश्किल हो गया मन्नै। बना ले एक बार जा। के ल्याऊं बना के? जूस बना ल्या, गर्मी में चा चू तो कोन्या पिए जांदी मेरे पै, मैं तो घाट ए पिया करूँ। बढ़िया सा बना ल्या, और फिर मैं आप देख लूंगी, आप कर लूंगी सारा। ये भी ल्या दे जा, आराम तै ल्याइए कती, कदे मेरे हाड़ गोडे तड़वा दे मेरे भाई पै। देख, बता, के रोवै इननै, जो कर 2 महीने के लत्ते गेर रखे हैं सारे इकट्ठे करके गाबा। अब मेरी ये बाट देख रहे थे, हाँ, फंसेगी ज्योति आओगी, वाही करेगी सारा। देखिए, मेरी ये बाट देखैं थे कती। क्यों? बेरा सै, मेरे पै भूंडे तो देखे कोन्या जा पड़े और करणा तो पड़ेगा, इब के करूँ। नू सोचती जाके थोड़ा रेस्ट करिए गर्मी में। के करूँ, ना करूँगी, ये पहरे कुकर जाएंगे इनके, ये बीमार होए पड़े सारे, करना तो पड़ेगा। ए भगवान, देख कितने धो दिए। ले, छुट्या पैंडा। हे राम, ये बेरा ना कितने क पड़े थे, धो गए। मैं तो लोटूं माड़िया। हाय माँ, कड़ पाट गई मेरी तो, बाद में सुखाऊंगी, मेरे बस की ना रह रही। इतना तो उड़ै काम कर कै आई, इब आंदे ही आड़ै इतना गाबा धोया मन्नै। हे राम। आए ज्योति। हाँ माँ। कोड़ बाई बेटी। राम राम माँ। राम राम। आजा बैठ जा। मन्नै तो होगी घणी बार। तू बता, तू कड़े तै आई सै? मैं खेत में जा रही थी बेटी। अरे माँ, खेत में जा रही थी, मेरे तो गला सूख गया। माँ ए, माँ ए, कोई ना पाया, मेरी भाभी बैठी थी फिर। पुष्पा लोट रही थी कमरे में। हाँ, वा ए कहवै थी खेत कानी जा रही सै। मखा ठीक सै। और ठीक ठाक बेटी? अरे माँ, कट रहा टाइम बढ़िया, तू सुना। बस। थम ठीक ठाक? ठीक सां बेटी हम भी। न्यू कुकर भाई भाभी दोनों बीमार हो रहे? ए बेरा ना, या बहू ही भरोटी लाया करती, मैं नू कहा करती, बेटी दो दो गेड़े कर दिया कर। हैं। ओ दिन मींह आ रहा था, चली गई खेत में। अच्छा। और नू भी ना देखा, पर ना पाणी है खेत में, टांगे कै सलवार बड़गी, संगवा कै। भाई, फिर बता, बीमी आ रहा था तो दो लिया हुआ, तीन आ जाए। झटका लग गया फिर उसका। हाँ, फिर वो छोरे ने लेने पड़ गए। हाँ। वो एक काम वो छोरे ने कर दिया, दो की जगह एक ठा लिया, उसका पेट में हो रहा है। एक कह्या कर ना, अकल बिना ऊँट हो घाणे। जब इनके नै न्यू बेरा सै, इतने लोग खेत, सब क्याहें का मौज ले रहे हैं, एक की बजाय दो ठा लेंदे, के फांसी आवे थी? अपनी देही खराब है, टाइम खराब है, अर मेरे बरगे नै और दुखी होणा पड़ रहा। बता बरमा। बेटी, होणा हो सै, करे ना थी उस दिन की। करा तो थी खरे, सारा ही करया करती। उस दिन बस उसने पाणी में ना ध्यान दिया, लेके चक्कर में उसको हो गया। ना तो उस दिन की बेचारी ले आवे ना थी। है तो थोड़ा आराम में, पर इब्बे इतना तू क्यों लोटी थी? ए बरमा, के लोटी थी? तो जब की आई सूं ना, मन्ने तो यार इस घर में किते सांस ए नहीं आ रहा क्या ये चीज में? झाड़ू न्यू की न्यू पड़ी, थारे लत्ते इतने, हरी माँ, इतने लत्ते हरी, कै महीने के पड़े हरी, मेरी बाट देखो थे। फिर बेटी, मैं डांगरां का भी करूँ, घर का भी करूँ। अरे माँ, घर का कर, इतने लत्ते के थारा, फिर बीच में कुकर तान बाजी? इसा कितने लत्ते ले ना तो बहू नहांदी, ना छोरा नहांदा, बेचारे पड़े रहे। अरे माँ, क्यों झूठ बोले सै? ई माँ आई थी ना, नहा धो के बिंदी टिक्का ला के इसी बैठी थी, जुकर कति जमा आज नई नवेली आई हो। ए बेटी, खेत में गई जब छो मान के गई थी, धमकाणी पड़ गया, आज उठ के नहा तो लियो, आधी बीमारी दूर होगी नहाए तै। के मैं तो आप बीमार, के मैं उस छोरे की टेंशन ले जावा। खांदी ना, नहांदी ना, उसकी माँ बुला रखी बेटी। खेत में गए तो वा न्यू बोली, चौधरण, तू तो जाके घर का संभाल ले, अर मैं धानां का डंगा पाड़ लूँ। हाँ। वा भी बेचारी मेरी गेला के मैं तो उसके हारी बीमारी की थी, उसकी माँ की भी, वा भी बेचारी सी बड्डी हो रही है बेबे। हाँ। पर वा तो बहुत हिम्मत मार रही है बेबे मेरी गेला। अरे माँ, बेचारी फिर उस बूढ़ी लुगाई ने क्यों दुखी कर रहे हो? के करे, माँ की ममता, मैं तो खुद चौधरण रहने दे न्यू बोली, ना चौधरण, तू एकली दुखी होगी। फिर बेटी मेरी भी थारी बीमारी की दे रहे। अरे माँ, के बताऊँ, सारे बीमार, ऊपर तो देख वा मौसी भी इतनी दुखी हो रही है। और के करूँ फिर? और मेरे तो बरमा थमने फोन ठाए ना और ना, मैं तो दुखी सुखी होकर मैं आई घरां। ए बेटी, फोन का तो न्यू ना बेरा मन्ने कड़े पड़्या है, बल्कि वा पुष्पा माँ आई ना जब न्यू कह री थी, म्हारी, मैं तो ज्योति ने बुलाऊँ। ए मखा उसके बालक स्कूल में जा, बोला ना माँ, छुट्टी पड़ गई। भाभी ने करया मेरे धोरे तो फोन है। अरे, अब मन्ने कति जमा दुखी दुखी करण खातर बुलाओ भाई। अर मैं थारा धंधा फूकण कोनी आई थी, 2 दिन, 3 दिन खातर आई थी भाई। मन्ने नहीं बेरा, चाल के मेरी शॉपिंग करवा के ल्या। ए बेबे, आई ना तने जूती ने झड़का ली। भाई, हैं? जूती भी झड़का ली और धंधा भी फूक दिया। आंदे ना चार बालट रे, चार बालट लत्यां के धो के सुखाए हैं। और बेरा सै, तेरे बरगा भाई न्यू कह देगा, ए देख, आगी खर्चा करवाण, हैं? और बाण अड़ास बीण का होया करे। आंदे देख, सारा काम संगवाया, मेरा काम किसे ने नहीं दिखता भाई। ए बेबे, बीमार हो रहे सै, इसलिए तेरे पे थोड़ा बहुत काम करवाया। भाई फिर ना तने आज ती दुखी करे सां हम। भाई मन्ने कच्ची तेरे ते मना करया है, हैं? आंदे देख करया कोन्या के सारा। भाई देख, इब मन्ने भी जाणा सै, घर भी देखणा सै, मन्ने अभी शॉपिंग करवा ल्या भाई, कति बढ़िया आली। ए बेबे, शॉपिंग की आज ती तेरी काली छोड़ी सै के क्या चीज की? जो तने सूट पसंद करे, आज ती वे तो सूट दवाए सै मन्ने। ना भाई, वा चाल तो जा ली, इब तो मैं नए नए सूट ले आऊंगी। मेरी जिठानी भी इसे सुथरे सुथरे सूट लेकर आवे ना, कति उसे ले आइए भाई इब की बार मेरे। अरे इब के भाभी की ना सुनिए, पहला कहूँ सूं। बेबे, तने शहर में लेके चाल पड़ूंगा। हाँ। तने जोन से भी पसंद हो ना, वे कर लिए। चल तो भाई, चलेंगे फिर। चाल पड़ेंगे। और बता, बटेऊ ठीक सै? भाई, सारे ठीक सै। मन्ने तो न्यूए थारी टेंशन हो रही, ना तो तू फोन ठाता, ना मेरी माँ फोन ठाती। भाभी ने फोन ठा था, उसने थारी बताई, ना तो मन्ने कड़े से सपने आवे थे अक थम बीमार हो रहे सो। ए बेबे, कति हालत इसी होगी एकदम, बेरा ना के ते घर में आए, जाई रोई ने एक सूट रह रहा था, यू ही खा गया। भाई, एक सूट और तू दवा के लाइए, देख, यो और नहीं छोड़ा मेरा ते। ए बेबे, तू सूट साटा की काली मत मान, तू मेरे तै न्यू बता। हाँ। तेरी सासू भी लड़ाई करे सै के? ए भाई, तने बेरा सै, सासुआं का तो यो एक काम सै, किसके सारे घर में यो एक हो रहा है। और भाई, कित जाएगी, बुढ़ापे में मन्ने सेवा करनी सै। और भाई, माँ की ये तेरी इज्जत है, मैं न्यू माटी में ना मिला सकती। भाई, जिसा भी मेरे पे बनेगा ना, मैं तो अपनी तरफ से देख बढ़िया ही करूँगी। लड़ लेण दे, आज लड़े सै, काल ने बूढ़े हुए बात हाड टूटेंगे, काल ने न्यू कहेगी, "ए बेटी, करिए मेरा यूं काम।" कर लेण दे, आज उसका टाइम सै। बेबे, तू अपने भाई का ना न्यूए सर ऊंचा राखिए, ठीक है? कति भाई, कति। कोई लड़ाई करने की जरूरत ना है, वा कह के अपने आप चुप हो लेगी। तू अपना फर्ज निभाए जा। और रही बात तेरी शॉपिंग की, बढ़िया शॉपिंग करवा के ल्याऊंगा। अच्छा। अरे 10 एक दिन तो डटना रही होगी बुआ जी। ना भाई, कति 10 दिन तक कोन्या, मैं तो 2-4 दिन आई थी। बाळकां के देख तन्ने बेरा सै स्कूल चाल रहे, अर मेरे पै तो ना रहा कोन्या गया थारा बेरा पेटे पीछे, बीमार हो रहे थे हम दोनों। मैं तो जब भाजी। बेबे, तेरी नाक की बाली कित गई है? ए भाई, टूट गया था। इब और ब्योंत इतना था कोन्या, कहूँ थी तेरे जीजा तै बनवा ल्या। हाँ। इब ब्योंत कोन्या सै भाई, भाई बात सै, सारा खातर ब्योंत सै, बस मेरे खातर कोन्या। फिर मन्ने भी सोच्या, मैं क्यों रोला करना सै, तन्ने बेरा रहा, फिर वो मारेगा पीटेगा दारू पी के। इसतै बढ़िया था भाई, राड़ तै तो बाड़ बढ़िया है अपना। काट रही हूँ, टाइम लग तो भूंडा ही सै। कोई ना। कोई ना, वो तेरी भाभी के धरे एक जोड़ी एक्स्ट्रा, वे घाल लिए नाक में, ठीक सै? भाई, भाभी का कोन्या, फिर भाभी नू कहेगी मेरे ठा लेगी, मन्ने ना अच्छा लगता। भाभी का मेरा किसने बाटा, हैं? जब मैं कहन लाग रहा तेरे तै, तू अपने आप चुपचाप ले जिए। और चाल तू, मैं थोड़ा सा गोबर रह रहा सै, ये बता के आया। तू कह तो भाई, ठीक है कह। हाँ, और कल चलेंगे शहर में, आज तो थोड़ा रेस्ट कर ले। पड़ोसियां के बाळक भी अर किमे कुत्ते देख क्यूकर खड़े करते हैं। आए बेटी पुष्पा। हाँ माँ। तन्ने किसने कही थी तेरे ताईं झाड़ू काढण की? आए माँ, कुत्त्यां ने खड़ा कर राख्या था, मखा ले सामर दूं। कुत्त्यां ने खड़ा कर राख्या था, तो आप मिट जांता, कस्सी गेला मेट लेंती, के मैं हाथ गेला मेट लेंती, तो क्यों बुहारी ने ठावै है? तेरा एक तो माड़ा फर्क होया। माँ, फर्क तो होया, वा बात तो तेरी ठीक सै। फिर सारा दिन थाम काम लागी रहो, मन्ने वा खाट खाण ना आवे जाता। बेटी, न्यू करे, मैं काढूंगी, करूंगी सारा काम, झाड़ू पोछा तै। न्यू करे, जाकर लोट जा। ए माँ, लोट तो जाऊंगी, पर तू भी मन्ने आच्छी ना लागदी काम करती। ए बेटी, मैं तो करे लूंगी, अर तेरा और झटका लाग गया तो कोड्डी होण में तन्ने बेरा है, सारी नस खींचे हैं। इब तो मसा दवाई दवा का फर्क लाग गया है, फेर हो गया तो कित ले ले हांडेंगे तन्ने। ठीक सै, भी जाऊँ मैं। अर देखे, वो दूध धरया है माड़ा हा, घी गेर राख्या है, वो पी कर लोट जाइए माड़ा हा बेटी। ठीक है। अर हल्दी गेर लिए माड़ी सी, हड्डी कड़ी होया करे उसमें। कितनी ए समझा ले छोरी ने, बेरा ना किसा दिमाग सै। मारी। अरे मौसी। हाँ बेटी। के बात, मन्ने तो न्यू ए समझ में ना लिया। अपणी बेटी खातर तो 1 मिनट में काम खोस कर ले जा है। अरे मौसी, मैं भी तो तेरी बेटी हूँ। आए बेटी, इसे तो तू मन्ने अपणी बेटी लागे है, अर इसे मन्ने पुष्पा है। मन्ने दोनों तै के फर्क है बेटी? थारे मन में फर्क आया बेटी तै। ना मौसी, मन्ने तो बहुत बे देख्या, मैं तो सारा धंधा फूकू हूँ। मेरे पे तो तू एक बार भी काम नहीं बंटवाती, अर भाभी लागे पावे है तो बेटी बेटी करके तू 1 मिनट में काम खोस के कर ले है। आए बेटी, तू न्यू बता उसके कड़ में कितना झटका है, ये माड़ा सा आराम होया है। मन्ने सोचू हूँ, तावली खाट में तै उठ जा, देखे तेरी माँ दुखी ना होवेगी काम करती हाणा। हाँ, हाँ मौसी, बेरा सै, जितनी म्हारी तन्ने मेर आवे सै, तन्ने तो अपणी बेटी बेटी दिखे सै। अर मैं अर मेरी माँ ए लागी रहे सै सारा दिन काम में, म्हारी कड़े तन्ने मेर आवे सै। ए भोली बेटी, तेरा उए फर्क आ रहा है दिल में, ठीक है? मैं तो न्यू सोचू हूँ, मेरी बेटी का चोट लाग रही है, अर देखे वो बेटे का पेट में दर्द है, मैं न्यू सोचू हूँ, दोनों ठीक हो जा, काम करण जोगे हो जाएंगे ये। कड़े नी उसका कुछ हो रहा, तीसरे दिन बहाना लेके पड़ जावा। अरे इसा ए मेरा भाई बना लिया उसने, 24 घंटे या बीमारी, वा बीमारी, म्हारी माँ बेटियां की रेल बन रही सै। कदे मेरी माँ लागी रहेगी अर चाहे मैं लागी रहूं सूं, म्हारा ना किसे ने भी दिखता। आए बेटी, इसा ना दिखे थारा घर, तो मैं अपने घर का ताला मार के क्यां तै आऊँ थी, न्यू आई ना, देखे बसा बसा रह जाएगा, पायां चाल पड़ेगी मेरी बेटी काम करने। रहण दे, रहण दे मौसी, बेरा सै मन्ने जितनी थाम मेर करो सो, अर जिसी मेरी भाभी थी ना, इसा ही मेरा भाई पट्टा चढ़ा लिया। पहला तो वा पड़्या करती बीमारी का ब्यौरा लेकर, अरे वो भी पड़न लग गया। हम तो माँ बेटी छक लिए कर कर के। बेबे, इस छोरी का तो बहुत भुंडा डंडा लाग रहा है। देख जुल्म की बात, काम का काम करूं। उरे ना तू, उरे ना तू। माँ, के हो रहा है? न्यू क्यूकर लेकर जा तू? उरे ना आगे ना। ठा के झोला अर सीधी हो ले। माँ, न्यू क्यूकर बोल रहा तू? के बोली तू तेरी मौसी तै? के बोली? के कहती संदीप बाबत अर पुष्पा बाबत? हाँ माँ, के मन्ने गलत कह दिया? घणी सही गलत ने मत ना देखा। काम करण ती बुलाई थी 2 दिन उस बहू ने, अगले सारा मिल लगा। तू आड़े लागी घर में अचार खा घालणे। माँ, इसा तो मन्ने कुछ भी ना कहा। के बताई, किसने कही तेरे तै? किसने एक की दो ला दी मेरी? सारी सुनी थी, मैं आड़े भीतर खड़ी थी। पर मैं जाणे के ना बोली उस टाइम। मैं चौधरण बेइज्जती महसूस करेगी, तन्ने शर्म नहीं आई? वा चौधरण क्या खातर आ रही है आड़े? न्यू ए ना, ऊकी बेटी बीमार है, ले मेरा सहारा लगावेगी, तू तो दो दिन काम करके चल जाएगी, उन्ने कै दिन हो गया आई ने? अरे माँ, फिर मैंने तो ऐसा कुछ गलत भी ना कहा था। हम दोनों माँ बेटी तो लागी रहे हैं। फिर लागी रहे तो काम कोनी, काम करने ती बुलाई थी? अरे देखण खातर बुलाई थी तू। अरे माँ, तन्ने नू लागे ना, मन्ने गलत कह दिया। माँ, मैं तो अपनी गलती मानू, मन्ने माफ कर दे। मेरी सुन ले, आज समझाऊं आगे तक, जै मेरे बहू बेटा बाबत तन्ने कुछ कह दी, तब बर्दाश्त नहीं होगी। हो गया। सुनी? मैं तो ऊपर ते देखूं थी, क्या चला थी ज्योति ने घसीटे। कुछ ना कुछ बात को थी, तू क्यों आई आड़े चाल के, जब तन्ने कह के खाट में पड़्या कर, ठीक कोनी होना तन्ने? ठीक तो होना, पर किमे बात भी होगी। कुछ बात ना होई, इसने कोई बात समझाऊं थी। मेरी सी के बात है माँ, जो नू एक कान ने खेत में ल्याके समझा और ढूंढ पड़ा माँ। इब नू बता, तेरे मुंह पै कहूं तो तेरे ने भी काली आवे कि मेरी माँ ते नू बोली, और मैं सारी सुनूं थी तेरी माँ ते नू बोली, बेरा तेरी छेड़ तो डाकरे पड़ी है। मन्ने नहीं बेरा मेरी बहू का। ए माँ, कोई बात ना, बालक सै। बालक सै या उठ के उठे। इन्हें तीन दिन आई ने नहीं बोलिए, भाई मैंने शॉपिंग करवा लिया, भाई मैंने नू करवा लिया, मारे नाटू थी ना बुलावा बोला। इब खामखा 10-12 हजार की तो भाई गोडी का जाएगी, ऊपर ता तेरी माँ बाबत के मैं कहूँ, वा पागल है वा लुगाई। के बात है चौधरण? के तेजी खा रही है? चौधरण तेजी खाएंगे, अक्कल कोना उठनी ने, उदन की तू काम कर रहा है, तू क्या खातर मारी मेरे में तो डटी होगी चौधरण। कोई बात ना, बालक सै, इसी या पुष्पा, इसी मन ते या कह दी तो क्या बात होगी? तन्ने तो अपना फर्ज मान लिया, तन्ने इसी है यार, इसी है यार। पर मैंने तो मन में नू आया ना कि ये संस्कार दे रखे या, सासू ने भी टांगे या रखती होगी। कोई ना बात नहीं। माँ, मौसी मेरे ते गलती होगी। कोई बात ना आगे बेटी। नहीं कहूँ। कोई बात ना, माँ, बालक सै। के बात हो रही है? हाँ, आप के कैसे रह रही थी? आप भी आ जाओ। यार देख, इकट्ठे हो गए खेत में। अरे, जो किसी ने भरोटा ठुआना हो ना, एक माणस ने माणस की जात आले टोह ही नहीं पावे। इतनी तेज तेज बात करने लग रहे थे, मैं तो मखा बेरा ने के हो रहा सै, कुछ बात भी हुई होगी। कुछ ना, इसने धमकाऊं थी, उल्टी बोल पड़ी तेरी सासू ने। भाई, गलती होगी मेरे ते। आए बेबे, तेरे तो मैंने पहले दिन समझाई थी ना, हैं? अरे ज्योति, बसे बसाए घरां में छोटी छोटी बातां तै घर उजड़ जाया करे, समझी? अरे समझदार है तू। अरे वही बात है, जै मेरी माँ थोड़ी बात मन पै ले जांदी, चार तो मन्ने कह के जावो, अर चार तेरे भाई ने कह के जाओ, ना तो तू आड़ा बड़न की रहवे थी, अर म्हारा सासू बुआ का कुत्तक बाज गया था। अर मेरी बेइज्जती नहीं। अर माँ उसमें दुखी, तेरी माँ भी तो है, या तेरी या तो माँ होगी, मैं तो इब आई हूँ, हैं? ठीक कह रही है भाभी, गलती मेरी है, मैं थोड़ी दूसरे तरीके से सोच गई थी बात ने। ना, घणी उल्टे तरीके ते नहीं सोचा करते, अपने दिमाग ने शांत रखा कर। अरे वो बात है, मेरा पाछै अर तेरा पहले है यो घर, जो सुथरी ढाल आवे जाओगी और सुथरी ढाल मन में ना करोगी तो। इसने तीन दिन ही होया इन्हें, चौथा दिन तो छोरे का चल मेरी शॉपिंग करवा ला, चाहे इन्हें नू शर्म आनी चाहिए, भाई मेरा बीमार, भाभी मेरी बीमार, मेरी माँ किस कंडीशन में लकड़न लाग रही है, मजबूरी में चौधरण बुलानी पड़ रही है। ए मजबूरी में तो बुलाई होगी, शॉपिंग सारी हाण ना करे है। वो छोरा बाहर ते रुपये लेकर आया, क्यों रुपये बीमारी में लाग गए, इन्हें शर्म नहीं आंदी? फिर भी छोरा बोलो बाला चौधरण इन्हें सनपत लेके गया, मैं एक बार भी नहीं बोली। कोई बात ना, बालक ए माँ, मन्ने ना चाहिए कोई भी सूट। आई बना चाहिए, घटी बद्धी सोचने की हो रही है। अरे ज्योति, मैं क्या करे, मायका इतना होया करे, जितना छोरी संभाल कर रहे। जिस दिन छोरी थोड़ा सा भी उल्टा काम गया, उल्टा मन में बात लिया हुआ ना, मायका खत्म हो जाया करे। वो पहले वाली बात ना रह रही, शर्मा शर्मी में भाई भाभी बुलाए जाएंगे। आजकल किसे का शर्म ना रह रही, सब पल्ला झड़का जा छोटी छोटी बातों पर। और सुने, इतनी सिड़िया तुम्हारी, इतना काम आगा आगा करे, कदे इतना खाट पर पानी दिया करती, या बहू मन्ने खाट तले पानी टेकण देंदी। क्यूकर बसरा देगी तू मेरा मुंह पे इस बहू ने? तेरे तो बत्ती रखा मैंने या। माँ तै ना गलती मान ले अपनी। माँ, गलती होगी। कोई गलती मेरे तै नहीं, गलती मान अपनी मौसी तै, जिसकी तने बेइज्जती करी, जिसकी तने उल्टी सीधी बोली अपनी भाभी तै। के बात होगी? उसने तो इसी है मैं और इसी है ज्योति। बेटी बेशक उसी एक सी हो, लेकिन छोटे बड़े का भी हक हो है, अपनी जगह देखनी चाहिए, अपना फर्ज हो है, लिमिट होनी चाहिए। कोई बात ना, छोड़ दो इन्हें बातां ने। ए मौसी, गलती होगी। कोई बात ना बेटा, कोई बात ना, गलती होगी तो। चलो। चलो। राम राम जी सब ने। तै भाई, घर में छोटी मोटी हारी बीमारी आती रहे है। भाण बेटी कदे भी किसे के आओ ना, तो ये एक की लप्पण जूती बात मत लगाया करो, फिर उन तक घर पाटे, विवाद होवे। अनु क्या करे? बीमारी ने देख के दिल नहीं तोड़ना चाहिए। और समझोगे ना, बहू भी बेटी होवे है। नु क्या करे? जो बहू हो ना, वह बहुत अपना सब कुछ, मतलब घर परिवार सब कुछ छोड़ का आवे और उसने फिर थम दुखी लाग जाओ कहीं, तो अच्छी बात ना होती। अरे भाई, बेटी गलत चाले तो माँ बाप का हक समझाण का, अपणे ने समझाओ अपणे बालक ने। हाँ, न्यू नहीं है अक बहू में खोट काढ दो, हाँ। बेटी ने छाती का ला लो। अगले बेटी ने गलत ने गलत और सही ने सही, परख के बोलो। तो भाई, मिलते हैं अगली वीडियो में, जब तक के लिए जय हरियाणा, जय भारत, जय गौ माता।